दारनि में अगरि वेंदासीं उतां असांजो इंसाफ़ न थियो त पोइ खरोस सां जहिड़ो कंदासीं असांजो मौक़ु इहो ई आहे असां चऊं था भयो बिरादरी आहे असांजो सरदार बि आहे उन वटि फ़ैसिलो करे बि ठीकु आहे मुगराणी आहे उन वटि करे खान कमारी या नजब ख़ान कमारियो आहे उन वटि करे या घोस भुमार आहे उन वटि करे असां हिन ॻाल्हि ते मुतमेनूं बाक़ी नाजाइज़ी करे अचे थो भेण खां अचे थो अहिड़ी ॻाल्हि का बि कान्हे ईअं ज़मीन न ॾींदासीं ठीकु आहे असांखे पको आहे हर शइ कई खरोस में पुॼी पवंदासीं

केर बि हुजे ठीकु खणे थो वठे थो ॾेखारे असलु नाज़रीन हिन वक़्तु असां पी एस गाइजा में वाक़िअ आहे गोठु नसीर मारफाणी उते मौजूदु आहियूं ताज़ा ताज़ा अॼु सुबुह जेके आहिनि असांखे इतलाउ हुया त हिते खरोस बिरादरी ऐं मारफाणी बिरादरीअ में ज़मीन जे तकरार तां फायरिंग दू हले थी पई

ज़बरदस्ती करे कर सुबह बजे का फायरिंग शुरू कई अई अस हथियार को असा उस माल भी क्या जोर जोरत डाढ़ में माल मालिक आया असा यहाँ चाहूं तो एसपी के ऐं डी एस पीअ खे इहा अपील आहे त डी आर जी लाड़काणे खे इहा असांजी अपील आहे त असांजे मथां इनजे मथां को बि एक्शन खजी वञे असांजो हक़ु खपे असांखे माल वियो आहे माल मोटे ट्यूबवेलनि खे गोलियूं हणी वियो आहे असांजे में गोलियूं हणियूं अथईं असां न त खरोसि असां इनशा अला ख़ैरु कंदो मोहं ॾियण लाइ

त हाणे माना जेको आहे तव्हां जंहिंखो वरिती आहे जंहिंखां बि लिखत उन जे बि खाते आहे सही ज़मीन खातो त सही न थियनि बाक़ी ज़मीन एॾी छाते था हलाइनि

पोइ भाइटियो हुअसि पुटु हुउसि पोइ वॾो हो हे हिन ॿिन्ही जो हलाईंदो चलाईंदो हे हुयो चए मां नौकरियो माण्हू आहियां कुझु बीमार बि आहियां मां

हीअ जेका मुंडा झोले जी त रतु वरी बिगड़जे थी थोरो ॻाल्हायो थो थिए या थोरो नथो थिए इन ते जज़्बात थी घणी थी वञे हा बिल्कुलु हा ठीकु आहे भाऊ वॾी महिरबानी तव्हांजी तव्हां असांखे माना क़ीमती टाइम ॾिनो असांखे हिन हार्ड एरिया में बि तव्हां घुरायो ऐं असांखे बि माना तव्हां हिकिड़ो माना ॼणो छा चवंदो आहे त हिकिड़ो रिस्क में विधो ऐं हक़ीक़त इहा आहे त असां हेॾे न चा चऊं हा असांखे तव्हां हुते पके ते असांखे तव्हां स्टेटमेंट जो आहे न हलो ठीकु आहे को इशू न आहे तव्हां ॿाहिरि हो तव्हां असांजा ऐं हूअ दुर बि माना असांजे भाव आहे असांजो कंहिंसां लहणो लेखो कोन्हे को असां वधि में वधि माना इंतिज़ामिया खे रिक्वेस्ट कंदासीं एस एस पी शिकारपुर अमजद शेख साहब खे माना ख़ुशूसनि रिक्वेस्ट कंदासीं डी एस पी मदी जी खे एस एस ओ ॻाए जा त हिन जेको आहे रिस्क लॻो पियो आहे मैटर ऐं हिन वक़्तु जॾहिं जो बि फायरिंग तोर्त थी हले राति जो बि फायरिंग थी हले धुरियूं जेके आहिनि मोर्चा बंदि लॻा पिया आहिनि कॾहिं जानी माली नुक़सानु थी सघे थो जान इंसान जी कहिड़ी क़ीमती आहे ज़मीनूं हिते रहिजी पर इंसान जेके नौजवान असांजा हटा कटा माना जेके आहिनि मरी खपी था वञनि ऐं था वञनि उन्हनि दाद फ़रियाद नथो थिए त इहा हिकिड़ी अलमनाक सूरत हाल असो एस एस पी शिकारपुर रमजद शेख साहब के रिक्वेस्ट कहते स्पेषली कर सीरियस संजीद वाक्य जो फौरी नोटिस वे फौरन में को न को सरचाओ कराए को, को अमन के बहाली के हवाले से कोई इकदाम खड़े ए डीएसपी मदेजी एस एच ओ गाय के खुसूस तौर से टास्क दिनों फौरी तौर मसले को हल कन जो संगीन सूरत हाल अब तो हि जो अगे हाड़ जी गर्मी जैं टाइम पीरियड में हुआ भी माना